भाई पवन सिंह के गाना के बहुत लोग इंतजार करत रहा बेसब्री से। हमरा लगे तो मैसेज का भंडार पड़ल बा कि भाई गाना आखिर रिलीज कब हुई। बस वीडियो में बना रहा सब कुछ बतावे वाला बनी। बियाहल महिला जौना के भैया कहल जात रहा कि 500 मिलियन जाई, उ गाना आके रोक दियल गई। जैसे कि टीजर रिलीज कर के पोस्टर रिलीज कर के फाइनली ओकरा बारे में एगो अपडेट आइल बा। अपडेट सही बा कि गलती बा ए वीडियो में तार लोग के पता चल जाए। पवन सिंह के टीम के आ पवन सिंह के मूड के कोनो भरोसा नहीं कि कब केने चल जाई। आ इहे वजह है कि आज पवन सिंह के हई हाल भइल बा। ठीक बा, अब कहबो लोग कि तू लोग की बा पवन सिंह के का भइल बा, ते तो बड़ा बड़ बोला तरिस। तो भाई पवन सिंह के का भइल बा जाके यूट्यूब पर देख लो। का कहे भैया रौड़ा ये गाना के देखी सबसे पहले जितना लोग वीडियो देखा था सबके प्रणाम बा भैया। देखी नाराजगी खाली तोर लोग के नहीं कहा, मनियो के बा आ एमे गाना के भसा देवे में, गाना के पीछे क देवे में बहुत लोग के हाथ रहला। जैसे कि मैनेजमेंट ले ए सरला नु की गाना बहुत बड़ा होखे वाला रहला। ई गाना के जब बोले सुनल गल त लागल कि नया चीज बा। आई देखी जवना चीज के समय पर कोनो चीज देखी लोग कहेला नु जे समय पर जहर चाहे समय पर अमृत, समय पर मिलेला तबे काम करला। ठीक बा, खुशी के पल में अमृत जहर देबो आ दुखी के पल में अमृत देबो तो ना सही लागी। ठीक बा, लगन के समय में अगर ई गाना ना आइल ए बड़ा खरमास चढ़ गइल, अब ए बड़ा कौन तोब मार लेवल तुलू रिलीज करके। तो ये गाना के भसावे में सबसे पहले का मैनेजमेंट आ दूसर का सुर म्यूजिक। कुछ लोग के घमंडो हो गइल बा, नाम ना रखल जाई। ठीक बा, कुछ लोग के ज्यादा घमंड हो गइल बा कि हम बानी, हमई करता धरता बानी, हमई एथी बानी। एगो और बात हम बता दी, ढेर एथी मत घिचियलो। तू जावना खूंथवा तो के फेर में बड़न जाना मोटका थमवा के ओकरा के कितना जाना दही लपेट के में चल गइले। ठीक बा, तो ढेर तू थम के फेर में मत रह। ठीक बा, खैर हम तार लोग बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बहुत दिन इंतजार कइला के बाद बियाहल महिला गाना जौन बा काल सुबेरे रिलीज होता सुर म्यूजिक। लेकिन तू लोग जान लो जब भारी तरीका से फ्लॉप हुई गाना, अब बहुत भारी तरीका से फ्लॉप हुई। 3 दिन में 1 मिलियन जाई। अब एक बात गारंटी दे दे, ई कहे के रीजन बा, ई कहे के रीजन बा पवन सिंह के मैनेजमेंट, ई कहे के रीजन बा पवन सिंह खुद। अब पवन सिंह के भाई की हमार मूड होई तो गाय हमर तो ठीक बा, जब मूड होई तो जब मूड होई तो गाय में रौड़ा तो पोस्टर टीजर ना रिलीज करवा कोई कहीं ना कहीं सुर म्यूजिक से भाई कहल गइल। एक और बात हम बता दी, एगो तो तू लो अपना म्यूजिक डायरेक्टर सन के, अपना राइटर सन के, सबन सन के कह दलू जे सोच के गवावो सन। एगो गायक से कोनो एगो गायक निकाल के फेंके वाला काम ना। अगर एगो कोनो गायक से गवावो सन, हो लड़की के निकाल के, हो लड़की के ढुकावो, हो लड़की के निकाल के, हो बहुत बड़का रेथी भइल बड़ा लो। अरे पवन सिंह के संगे जेकर जोड़ी जमत ओकरे गवावो। एगो बात बताओ, कोनो छोट सिंगर के इमोशन से तू खेल, कोनो के गवा दो, ओकर आवाज निकलवा दो। अब देखो ये अंदर के बात है, ये सब के नहीं खेला। और बात हम बता दी कि बनले ना रहेला। ठीक बा, बनले ना रहेला, एकरा के संभाल के रखलो। आ ना तो छूट गइला के बाद से नु जब घोड़ा हाथ से छूट जाई तो पटक के हार जेबो, घोड़ा पकड़ाए वाला नहीं। खैर अपन विचार जरूर दियो। काहे कि ये नहीं के ढेर लोग के छूटल बा, बड़का स्टार वीडियो चल जाता, वीडियो थोड़ा दूसरा एथी में जाता। अपन विचार जरूर दियो। कल गाना रिलीज होता है, गाना सुन सुर म्यूजिक पर जरूर दियो। वो गारंटी नहीं के रिलीज होई कि ना होई। बाकी मिलता है अगला वीडियो में, बाकी मिलता है अगला वीडियो में।